रगरू भाई रे नइखे का रगरुआ। अरे काका आ गल बड़ा का समझे आना से रुको इनके से पूछल जा। सूतर बन तान के आइल बन समझे के से खा के। ए काका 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 हो ए अरे बाप रे बाप। अरे का भाई अरे हम हई लेखा चिन्हत का बोल का अरे कहीं थक हिलावे लगा रे। अरे जगावत तो रहनी हो ओही में जगह चला हे तो देहिया झोरनी हो कि तने होश आ कहीं थक हिलावे लगे बे। का बोल कह तनी कि रगरुआ कहाँ बा। नहीं खेतो का हो आ सुनी कि तू गइल समधिया ना आ गइल का यही बात तो नहीं हो। आ 5 दिन में आ गइल हो एकदम है। देखा देखा का पहले देखत रह हमारा के। अरे देखले बानी तनी लुकवा ता चेंज हो बारी चिकन चाकला तो समधिनिया ढेर मान देल से का। आए तो समधिनिया तो ओंग न मनले बिया न। हां क्यों ना बूढ़ियो कब ना मनले रहली हो। हां मुंह में खियावत रहली हो जान जा। आता ना मान देले बिया तू का जानता रह बैठिया जाने पर। अरे तुरबा का खटिया हमार अब बैठबो ना करी ना तो कोना सोना भले दूर रह। तो अरे कोरोना भइल आइल समधि के गइल खाए न एकदम गोपा गोपा एकदम। तोरा बगलिया में से का गिरल है। अरे कहियो द ई का हो अरे ई मिठाई ह ई कुल गैस के दवाई है तू लइका खाला सब बूढ़ के खाए वाला ना ह। बूढ़ खाना ना हो ना का है का भइल बा हम खाइम तो। अरे ई गैस के दवाई हटे पेट गाबल उबल रहेला त ई लइका खाला सन। तो ठीक है तबा हमू समझाना करो नहीं ना। हां तो समझाइन खूबे खियल रही एकदम आप हिंग ने मुहा में खियावत रहली ह। ठीक आ इतना खिया देने को दुगो के बदले 6 गो खा गले बानी आ रोज 6 गो 8 गो पूरी। अरे का ने का मत पूछ 6वें दिन में का खा ले बानी ना द पेट गा भी गइल बा। है द हमके खाए के बा कहत के पेट हमरो गा भी गइल बा खाइम त तनी गैस वैस में निकल त ठीक हो जी न। तो ठीक बा खा तो कुछ होई तो हमके ना दे एकदम दिने में गरहन लाग जी खा लगवा बहुत देखा ले बानी गरहन लागे जा हम देख ले जा तू जो रगरुआ के जो बोला के लिया जो। ठीक बा हम जाते नहीं जा जो हम खाते नहीं खा हमारा के न दोस्त दिया खा। अरे तो ये पर फोटो तब बाघ के लागत है। तू कहत लगे बिना गरहने के गरहन लाग दे देखत इन ससुर के किंग ने बिना गरहन के गरहन लागता। गैस भइल बा हमार पेट गावल बा कहत रह कि बिना गरहने के गरहन लाग जाए। आए तो केतना एथू लेखा लागता बुझात ई बुझात के जड़ी बूटी है का कुछ डाढ़ मेड़ के बुझात के मैं यही में डालल बा। नचता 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 उड़ता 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 गइल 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 बुझात कि कबो नाचता कबो उड़ता। अरे बाप बाप हम एक गांव के प्रधान बनो ठीक अब प्रधानी लड़म हमके केहू से डर नहीं खे। हम प्रधान जी हैं के हैं प्रधान जी आ देख लो कैसे कैसे हम गांव के कोरोना भगावतनी के हैं हम हे गांव के प्रधान रगरुआ रगरुओ ई ससुरा कहाँ मर गए गांव के प्रधान बने वाला बानी आई लौंडा के बुझाते नहीं थे का करे के बा हमारा हमार रगरुआ न गांव के प्रधान के लइका कहा आज। अरे काका काका लोटिया तो हो लोटिया तनी हम प्रधान बन गइल बानी। प्रधान हो का गया बबुआ मान तर के ना हमको तू प्रधान अरे माना तनी तू तो अगर विधायक की लड़े जो हो गइल बा विधायक बनबा लड़े जो नहीं खम भइल हो गइल आज से हम प्रधान हई हम कहबे करा के तू विधायक तू बनबा तू
कोहाली हाई स्कूल में फेल भइल बड़ा बोलो हम तक पास करा दिए बारा। हम एक में फेल हई, पास करा दो। अरे बड़ा हम साइन लिया मोहर मार दे एक में का तू 50 में पास हो जेबे बारा। जान जा तो ठीक बा प्रधान है हम मान तरह के ना तू। हाँ हाँ माने तो एकदम जीवन प्रधान बड़ा, जीवन प्रधान। हाई बबुआ से पूछ ली हो। हम तो जानते भी नहीं काका के बारे में, सब कुछ जानते नहीं। आज से हम प्रधान हैं प्रधान। आर कौनो मैटर फंसी मेरे पास आने का। किसके पास आने का? आपके पास नहीं आने का, मने आने का। अरे क्या बोलो सी हो? आने का तारे पास कोई हम जा। कोई काम गड़बड़ होगा ना तो मेरे पास आने का। अरे छोरे के का बा? आज प्रधान काल विधायक और परसों प्रधानमंत्री। प्रधानमंत्री लेके जब चुनाव लड़ो वोट देबो ना बबुआ। आगे लोग का हो बाबूजी? तू कहाँ रहे? देख का हो गया इनका। कहाँ रहे हो? आई तू का कहत रह कि प्रधानमंत्री बनम आ प्रधानमंत्री बनम। और का तू प्रधान के लइका हो गेला ससुर तारा पते नहीं थे। हम प्रधान जी हैं के हैं। कुछ खइले नहीं खन तू प्रधान हुव। कुछ खइले नहीं खाने का खा लेले बानी हो। वही बेरा से बरबरा तो हम निकाल दी तबे से। का बार बारात नहीं रे? कहते कि हम प्रधान हो गनी, हई कदम हौ कदे। कौन है दे? मंत्री बनत बा, का है? मंत्री। अरे इनकर त एगो ड्रामा से हमर दिमाग खराब हो गया। और छेदन तो हर के ना आज बबे गियर में जान तो लगे गियर में आजीब भइला बूढ़ है त ड्रामा लागल बा। कुछ खइले पियले नहीं खन। का खइले बानी रे? का खइले? प्रधान काम ना धाम है ड्रामा बतिया प्रधान धमाई धमाई के होले ही ने के ससुर ये खियावता ना हमारा। यावत नहीं खी खाइलो हो का खइलो? या को के छोड़ दे हम 7 साल खाती गावाना गावना 7 साल खाती केउ रहला अपने जाके समझियौरा जीतई के चलावत रह। देखो बन के बनी प्रधान जी ढेर जबान वाली बनो कह दे मबे केस हम तारा पर। अरे इधर समझाई ताई हम नहीं समझे, तू समझाऊ। मार मार के मैं करिया तूर देहल। कबे से तो समझावत नहीं जा मानत रह कहता हम विधायक बनम त मंत्री हां बनम, तू त राष्ट्रपति हो गई बनम। एबार से आज प्रधान काल विधायक परसों प्रधानमंत्री। हां अनवर सौगा राष्ट्रपति हो गइल। मोहर ले हम मार दी हम जा बैठ जा कुर्सी पर पति हो जाई तहार सासो के पति हो जाई। तबे से हे कुल बरबरा तो तबे से का समझता रह? करे के नहीं खेना हो गई धीरे धीरे। मैं सही बा कुछ करे के नहीं खे। भूत नहीं ना धरे लेके आके। ए का जने ई ड्रामा करत रहत रहन ये गली वो गली त का हम भरोसा बा। आवत रहन 5 दिन पसंद दियौरा से वो या कोनो खिया दे लोग सर। चाहे सुहा दे लोग से धरे लोग। के धइले रास्ता में पिपा के वो जे कहत रह बच्चा लगे त उहे छूट लो नेटी बाबा। ए भूत नहीं के धइले ना त बैठ के तू ड्रामा कर चल तनी हमरा भूख लागल बा। कहाँ जीबे? हमर खातिर लेके आप हम खाई। आई बड़ा कबे से तो करत करल खाना लेबे करल। प्रधान है तब खाना खाई निकाल के। अरे ही तू प्रधान, लिया प्रधान। खाना हम खाई। ए संभाल सभा घर में जा तू चल तनी खाना खाए। हमनी के काका जी। हमनियो को भूख लागल कबे से भूख बता। पानियों के खाना लेके आओ जा हमनी खाया तू ए लोग गीत गा जा सनी जा। अरे खानावा लिया आओ सर। मैं अपने खा गइल बस कि हमरो के लेके बस रगरुआ। आई खाना का भइल हो में के कुल आ हम का जानते कि खानावा का भइल है में के। तू ही ना घर में बड़ो कि हम तो आवत नहीं होने से त का भइल खानावा अब हम का जानते कि का भइल। मैं खाए कहता भूख लागल बा हमरा। भूख लागल हम खइनी हो। के खाइलो हो ओमे एक तसला भात रहल खा गल। हम खाइल तनी के खाइल। कहत रह के हम खइले ही नहीं खी। हम खले दे से खाना मांगती एक हम। तसला के भातवा भइल ह का। एक तसला के भात बनैले बड़ त हम भूख लाग रही त हम मांगती अरे तारा तोहरा से से। तो एकदम हमारा जीव जर गेल बा बुझिल। सुन ना लगा देंगे भूत धो ले ले बा। अरे भूत ना के देले रे ठीक हो जन कुछ ना के लिंक। तू कैसे जानते रे? अरे यार हमारा भूख लागल बा जोर से। आ इनकर ड्रामा देख के न हमके भूत नइखे धइले। हम प्रधान जी हई।
मन तो करता कि यही फेंक फाक दी मैं उठा के प्रधान जी भइल बड़ा तू हम प्रधान जी हैं। ओ तो भूखन जान जाता है तो हर प्रधान जी लौकता धलेल बा अरे ये खइले में खाना में कहता हो त इने खन खइले त के खइले बा हम नहीं बुझाता कि मैं कुकुर चटले बा खाना चाहिए। देखो तनु देखो देखो हम ओढ़नी में के जानो तो नहीं बोले खाना में क्या भइल रे? ए हटा महाराज एकदम मुंह खराब कर दियला तू का भइल खाना बा हमें के खाइल? तू खइला हो और के खाइल हो हम का खइनी है? तो सुबह से खइले ही मुंह धोले ही नहीं खिए बरा। त के आई रहल गांव में के लोग खाई आई रहल हो अब वही खा ले लो खबर सब। हम खइली हो तरह हमारा के हम खइनी हो। अरे ये खइले मेरे छोड़ जा दे आ तू हम तू जरा ना प्रधान जी हैं। बुझाता कि एकदम डरमे क देले बड़न आ ओढ़नी में के जानते बोला ले आई ए चल सही बलाई के इनके भूत धइले बा ठीक बा तो ए ना चल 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 बुध धइले बाबा को बोलावे लो। प्रधान जी हैं। चल चल बाबा के बोलाओ जे देखल जे ना त कौन ठीक बा कि आवत रन ओने चलो से सब, डरामा चलो कर। सब, चलो। तू का बैठा तू तू बैठा है तू धीरे से साधु जी के बुला लिया जा। ए जल्दी जल्दी तन चलो सही यार अरे तुमका आगो दासा आगो। देखो तरस आगो तो जाके हइल कतना बा दूर बा? जिंदगी से तबाह है आगो काहे जा जा अरे हम जाई ना उ हमर दिमाग खराब कइले बड़न ए बाबा गोड़ लागत तनी ये बाबा जय महाकाल अरे अब रउए संहारिए बाबा दरद का हो गइल अरे बहुत बरियार भूत धल ले बा हमरा बाबूजी के कैसन भूत है चल देखी त तने अरे चलिए दादा जल्दी चली ना त उ बहुत गजन क देले बड़ा जय महाकाल अरे गोइलन का रे बाबूजी हो बाबूजी अरे रह तेरा बरवा मत रो का रोते रे कुछ उसने के भाई आ बाबूजी ठीक हो अरे कुछ नहीं के भाई ठीक हो जे यार ठीक बड़न देख देख देख, देख देख, देख ताके लगल कार मतलब ससुरा। है देख ले ले अरे सूतल भाई तू आके कपड़ा पर रोवत रह। अरे तो तू पूरा एकदम दिमागे हम खराब कर देत रह हम परेशान भइल बनी या तो ड्रामा लागल बा हम ऊपर गए रहनी है जे खाली परी लौकत रहली है सब। परी लौकतरी सतारा के आई हते हते पाख ला तू सब कपड़ा पर रोवत रहल ह आके हमार कपड़ा का पर हो रे कु कटले बका तोरा के ड्रामा कइले बड़ा हुले आइल बनी हो देखा ओढ़निया बाबा के पंडित जी हनिया हनिया देखी देखी इनका के गोड़ देखी लागो पहले हर महादेव। गोड़ लागो अरे ये हमारा प्रधानी में है लंगटे उघाड़े रे यही बड़ा 20 सीट कपड़ा देते इनका के खड़ा हो खबो खड़ा हो 20 गो कुर्ता और 20 गो पैंट। गोड़ लागो पहले गोड़ लागो अरे हम प्रधान हैं के बोल देखी बाबा देखिए तबे से प्रधान ड्रामा कइले बड़न पहले 20 सीट कपड़ा दे हमारा प्रधानी में लंगटे उघाड़े हई देखो कबो कहतन कि उड़तनी आ कबो गिरतनी आ प्रधान बन गेनी ये कुल तो बकबका तर कपड़ा की कमी बा तुम्हारा। आ जल्दी जल्दी झाड़ी की ठीक हो खस अरे चला तू चिंता मत कर आज कुछ अरे हम प्रधान हैं काय झाड़े चला बैठा धीरे से तो ऐसा ना जैती गरम की नहीं मैं बैठी बैठी रहो बैठी तो भाग दिया था प्रधान है चला हां बाबा तनी हम सामान ले आओ तो तनी पूजा के त पावन ले आओ हमार ठीक है बाबा ठीक है देखी तो तनी ले आओ इनका जब सही कर दी इनका का सही करबा हमार तू ले बा घरे पूजा का सामान आ तनी बढ़िया से फूक देम के उधिया जी भोग देंगे उधिया मैं प्रधानी भुला जहानी हां हम फूक दम न तो मैं मंत्रे अपन भुला जइबो मन तो अबे तो व्यवस्था करते नहीं तू चिंता मत कर हम तोरे व्यवस्था में बानी। हां चला हां बाबा दुर्गा माई के तनी गाओ तनी गीत गाओ बोलता निमिया के डाढ़ी मैया लावेली झूलुआ हो कि झूली रे झूली ना कि मैया मोरी गावेली गीतिया की झूमी रे झूमी ना
मैया मोरी गावेली गीतिया की झूल झूलिना झूलता झूलत मैया के लगली पियसिया की चली रे भैली ना माला होरी। अरे हमें को तन आउथु देता नहीं हम अब एकरा के हाँ बा एकरा के पिया के ओकरा के पिया देला पानी से बाद 1 मिनट के बाद होश में आ जीवन। ठीक है खिया दी लगा के चल चल खिया दो अबे खिया दी हां खिया दो अब 1 मिनट में भाई एकदम ठीक हो जाए चल बस एकदम ठीक हो जाए। ठीक लाख निरंजन चल लाख निरंजन है लेब ना बाबा आ चला लेके आओ लो आज में का उनका भइल बा दिमागे काम नहीं करत। अरे कुछ नहीं भाई कहत नहीं कि खटाई खेल से कुछ भइल थोड़े नहीं खे उनका हम कहवी ना हम एगो ले रही भांग के गोला आ बगलिया में से गिर गए तो गिर गए बस उ देख लीवन मांगे लगवन हम देहवी ना कहत कि ए बाबा ई क्या हो हम अरे बाबा का मिठाई हो तो के ना खाई कि लड़का खा सो तो कहता कि ना ना दे तो गैस के दवाई कह देवी अब बस उ ले लीवन आ खा गलुवन भांग खइले बड़ो हाँ आ मैं ओझैती सोखैती हो गइला संगिए बड़न ससुर अरे ना अरे बताओ तो बतैला है ना काहे ना बतैला काहे ना बतैला अरे कबे से तो कहा देनी कि रुक अरे मैं आई हो दादा अरे बना हां यही तबे से हम परेशान बनी कहने ना कि कुछ ना के भइल तो तहनी के जाके ओढ़निया बाबा के तो गुड़गुड़िया बाबा के तो बुला ले लिया तबे से माथा चटले बड़न तो चल तन तो उनको के बताओ तन भांग खातरन चलो अरे कुल सब का कोइले बड़ा सन कुल भाई अगरबत्ती रोरी कपूर लौंग का कोइले बराबर बा आओ तो उनको ले बा दुकान छोड़ाओ तनी यार आ हे जब बैठा तनी यार का कुल कोइले बा तू घर में हमार का हो खूब भांग खा हई का कोइले बड़ा हई कुल का हो का हो तो हरे कहीं तो कोई कपूर अगरबत्ती और बाबा का हो खसा मारना जाने लो का भइल बा कुल हां ये भाई तो देखो को हमें न काहे के खाले रहो भाई देखो खइले बड़ा दी अरे ती त गैस के दवाई रहबे गैस के दवाई हो भांग ये न कहबे बेहुदा हम कहबे ये न कहबे हम कहबे ना तो के कि नत खाई गैस के दवाई ना दीने में गरहा लाग जी उ बीजे जो नहीं तो कहता क्या कहते तो पच गौरी दहिंगे के ला मैं सब ठीक कोला बढ़िया से तू रहबे कि गैस के दवाई हो जाती हां तो कह भूख का हो जाती अरे भूख हमें बाप रे बाप चार भूत का भेल बा भांग खातर भांग काहे कहने कि नत खा हो का तो खा तो एक साला के भात खा गला सुबेरे से परेशान बनी तोरा का बुझाता अरे इनकर कहवे कि नत खा लो तो कहवे कि गैस के दवाई ना तो कहता कि ना और ये मैं रहा बा गैस के दवाई ये बा आप सब भोजपुरिया समाज के गोड़ चुके गोड़ लागत नहीं हमनी के टीम सेकंड एक चैनल के ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद देते रही जा ताकि हमनी के इहो से बढ़िया वीडियो पहुँचावत रही जाए। वीडियो में हमनी के ई देखैले बनी जा कि केहू के जाने अनजाने में नशा वाला चीज़ ना खियावे के चाही बूढ़ बुजुर्ग के परेशान ना करे के चाही। केहू केतनो जिद करे कि ना हमरा के हई चीज़ दो हम ई खाइम जौना से नुकसान होके उ चीज़ केहू के कबो देवे के ना चाही। आप सब ऐसे ही हमनी के प्यार दुलार बनैले रही जा। हमनी के एहियो से बढ़िया वीडियो लेके आवतनी जा। बस जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।